बाप रे! ये दे सामने में तिहार बार आए हे, अउ कब के कहात हों मैं हा, लइका बर कपड़ा ले देवो, ले दे करके चूना माटी लातिस, खुटियातेंव, लिपतेंव, बहारतेंव, पता नहीं कोन जाने कते डहन अपन मुंह टार के निकले रथे ते, हाँ। वहाँ दे हमर घर के पड़ोसी हा, सोना चांदी लेवई के मैं ओकर घर में रखे के जगह नहीं है। अउ हमला देख, एक ठन मंगलसूत्र बर कहात हों, तेकर ओकर जांगर नहीं चलत। काबर मिली हो, घूमे से फुर्सत मिली ता? अउ ते स्कूल मत जा रे, सब तोर बाप के चाल में तहूँ आगी लगवात हस, है नहीं? हाँ, अउ हाँ भी कहत हस रे। तोला ना, तोर बाप के साथ तोला ना एक आध दिन धोहूँ रे, देखबे। अरे, ते ह काबर राम राम के बेरे में किटिर काटर, किटिर काटर करत रहिथस वो? हाँ, ते सोझ पाय नहीं रह सकस का कहिथों? अरे, काय बात है ते मोर से बता ना पगली। अच्छा, ते ये बता, ते कोन कते डहन गे, सब मुख ला काला करे बर, तेला पहिली बता। अरे, मैं थोड़ा काम से थोड़ा बस्ती तरफ गे रहे हूँ। बस्ती तरफ गे, तोला कब के कहात हों, मोर मंगलसूत्र टूट गे जी, एक ठन बनवा दे, एक ठन बनवा दे करके, तो तोर कान फूट गे, सुनाई नहीं देवत अब हे। तोर कान ह फूट गे। अरे दादा, खातू पानी, दवाई पानी सब लवई में अभी फसल ह खड़े हवे, सब पैसा मैं इही में खर्चा कर डले हों। लक्ष्मी, चल 2 महीना अउ दम धर ना, तान मंडी लेगबो, धान ल बेचबो, तान तोला सोन चांदी में नाथ दूहूं, अउ लोग लइका बर बढ़िया बढ़िया कपड़ा लत्ता सब चीज लूहूं रे पगली। कब के सुनत हों तोला अइसने, मोर लगथे वो, अब ते ना मोर बर एको कन मया नहीं करस। पहिली कइसे एक शब्द बोलों त धकर धकर सब सामान ला आगू में ला के रखस, अब तोर मया मोर बर कम पड़ गे। करे तो भाई सांडा मत कर, जानथों तोर चाल लागी लग गे। अरे पगली, मैं तोर बर बहुत मया करथों रे, कहीं शाहजहां से ज्यादा मया करथों रे। वाह, मत सिखा ते हा। अरे ते तो शाहजहां से मया करथस, त मोर बर कइसे कुछु चीज ला लेके नहीं देथस? अरे पगली, ओकर चिंता फिकर काबर ले दे के बात करथस? मैं उही लत में खोजत रहे, ते कब मरबे, ते कब मरबे, ओकर पहिली मैं ना एक ठन घर लेके रख डरे हों पगली। दादा रे, त ते मोर मरना खोजत? नहीं, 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 मजाक करत हों, मजाक करत हों। हाँ, अइसने मजाक करबे, सोच लेना बे, सुन तो। काय? अरे, बहुत कीड़ा ह लग गे हे, थोड़ा स्प्रे करे बर जाहूँ। कते डहन हवे स्प्रे ह? आहा, ले भुला गे। भीतरी में रखे हों, लाके देवत हों। ले जल्दी से लाके दे, महूँ जात हों, तान ते घर बुता ल ते ह संभाल ले जा। काबर नहीं करूँगा? हाँ, हाँ। जब देखो तब अपन काम है, बस करवाए बर जानी, कब के कहा तो सुनाई नहीं दे, धर। ले। अपन काम करवाना था तो प्यार से हर चीज ला करवा लेथस। अरे चुप रे पगली, जा घर बुता ल कर, मैं जात हों। हाँ, अब आजे लेके लाबे, मोला बता दे हों। नहीं लास ना लुगड़ा तो मैं देखबे, मैं घर के कोनो बुता नहीं करों। महूँ तिहार बार बर सफाई भी नहीं करूँ। अरे साले कीड़ा हो, तुमन मोर हक ल खात हो रे। अरे साले, तुहर मन बर मैं अइसे मटेरियल लाहूँ, साले एक ठन नी बचहू रे, सब ल पिटा के मर जाहूँ। देखत रह रे साले। रे दादा, ये साल तो धान मालामाल हे, डबल फसल होय कि ना, हैं? डबल गुना होही मोर धान ह। ये साले कीड़ा, हैं? पूरा धान के अइसी के तइसी करत रहिसे। जाव रे साले हो, सब तिड़ी बिड़ी हो जाहू रे। चल रे दादा, घर जाए के बेरा तक हो गे हे, भूख के मारे मरत हों। चल, एक दू दिन बाद में देखे बर भले आ जाहूँ। ए साले पूरा हाथ गोड़ ह खसपसा गे गा। चल धो लूहूँ, दू चार दिन बाद में देखे सुने बर आबो खेत ला। ए सुन तो वो। आई आगे कर दी। हाँ, मैं दवाई छिड़क के आ गे हों। हाँ। अब 2 दिन बाद में देखे बर जाबो, धान कइसे दिखही तेला देखबे, है ना? अच्छा। तो मैं गोड़ हाथ धोत हों, हाँ। ले ते खाना वाना निकाल तो भूख में मरत रे पगली, है ना? भूख लगत हे? हाँ। तो पानी नहीं पीहू का जी? अरे नहीं, मैं पहले गोड़ हाथ धो के आत हों, ते खाना च निकाल भाई। हाँ, ले ठीक है। हाँ। तोर आदमी ह कइसे हवय वो बिना आई, का हो गे दाई? ओ जब भी पूजा पाठ करत देखथे हमन ला, हाँ। तब टोक देथे ओ तो। ओकर तो अइसने आदत हे, ओला मोला तैं अइसने चेता देबे। हाँ, ले बता बार बार कहत हँव, हाँ। कोई दा नहीं समझही ना, हाँ, तो सोच ले रही मैं ठोकवा दे हूँ। अइसे गलती मत करबे अम्मा, ओला मैं चेतवा दूहूँ। बिनती ला सुनि लेबे मोर, मोर चंद्रहासिनी मड़वा रानी। बिनती ला सुनि लेबे मोर, मोर चंद्रहासिनी मड़वा रानी। बिनती ला सुनि लेबे मोर। ये का तरीका हे? का हे? कइसे चिल्लात हस? ये पूजा करके घर। का पूजा करत हस? रात दिन पूजा हे। आय, साले लेकर पूरा नरियर लाथों, तहू ल खतम कर देथस। 5-5, 5-5, 10-10 टीपा तेल लाथों, उहू ल तोर पूजा पाठ में खतम कर देथस। 8-8, 9-9 बक्सा अगरबत्ती लाथों, उहू ल खतम करथस। आय, 2-3 कुंटल चावल रहिथे, ये सब पूरा धनिया बोर डारे। अरे पूजा पाठ करे में कहीं मिलथे? ते कइसे गोठियाथस जी? आज हमर पास जतका कुछ हवे, वो देवी दाई के कृपा से हवे हमर मन के पास। का रिहिस हमर मन के पास? अरे रहन दे, रहन दे, ऐसे कुछ नहीं है। कइसे समझ गए? हैं? रात दिन पूजा पाठ, पूजा पाठ, हैं? साले मोरे कमाई के पैसा के पूरा नरियर अगरबत्ती हूम जाम, हैं? तेल फूल लेत हस, हैं? अब तो खर्चा करा था। ये बात तो चल रहा भाई, थाली ला, अब चल तो खेत डाहर चल, चल, चल। मैं खेत, कम से कम हाथ गोड़ धो ले, कल पाँव पर के आ जा रख के। अरे चल, चल, ऐसे कुछ नहीं है भगवान, भगवान में। ए भाई, अरे सुन ना रे औरा। का होगे, काबर चिल्लाथस ते मोला? अरे ते का करत हस? अतिक जान ले, चल ना खेत डाहर देख के आ जाबो पगली। अरे धान ला देखबे ना ते अकबका जाबे। भारी कंसा ऊपर कंसा फूटत हे, समझ गे? ते बात ल ते राख के, मोला एक ठन तोर से जरूरी बात करना हे। काय बात? ए बता, ते हा, मैं पूजा पाठ करथों, मोला रोकथस त समझ आथे। ओ दाई पूजा पाठ करथे त ओला काबर ते मना करथस? अरे चुपचाप रह भाई, मोर से बकर इला मत कर। चल तू खेत डाहर चल तो। ले चल। चल, चल देख के आबो, चल। चल, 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 जल्दी चल। पला पहिरन देबे। रुक तो, रुक तो भैया, एक बात हे। काय बात हे, बता ना जी। एक महिला रहिसे करिया कन, ते का देखे? अच्छा, हाँ। वो करिया रहिस ते महिला ल कहत हस, हाँ। ओकर लंबा लंबा चुंदी रहिसे, हाँ। अउ गुलाबी कलर के मस्त लिपस्टिक लगाए रहिसे, अउ मस्त झूल वाले बाली पहिने रहिसे, हाँ, अउ मंगलसूत्र सोन के पहिने रहिसे, है ना? अउ कजरा कजरा ओकर आँखी हावे, अउ मुस्कान हे, अउ दोनों साइड सोन के वो फूली पहिने हे, उही ल कहत हस ना? हाँ। अभी जात देखे हों, खेत डाहर गे। ठीक हे, ठीक हे। ये फंस गया सीएम। ले जात ए बता, ते हा खेत बुता करे ल आथस, त डौकी मन ला देखे ल आथस, कोन कोन गुलाबी लिपस्टिक लगा हे, त कोन आँखी म काजल लगा हे, काकर चुंदी नानचुन हे, त काकर बड़े हे, हैं? आज तक मोला बोले से दे चीज तो बने दिखथे। चुपचाप रह भाई, तहूँ अब पूछे ते। नहीं पूछे ते बताबे, मोर बताबे। अरे चुप, चल पहले खेत चल भाई। बात में साले गलत। हाँ, मैं बोला कहाँ, कहाँ, कहाँ? देख, धान कइसे मस्त हरा भरा हे, दिखत नहीं, एक नंबर दिखत नहीं। अरे का कंसा फूटे भाई, हमर धान ला देख, आहा देख, ये वहाँ आ, आ। अरे, एक दवा बने दिखत रहिस ना, हाँ। धान मन एती करात रहिस त। ए, काय वो? आय? आय, हाय, देख तो हमर धान कइसे होगे वो, ते काला छीत के गे हस, हाय, पूरा हमर धान मर गे दाई, मैं का दुख बताओं। तो का मैं पैसा ध्यान ना, डौकी वाला देखे फुर्सत नहीं मिले तोला, हाय, पूरा धान ते चपाचट होगे। ते काला छीत के गे, का करे, सब तो ना जाल में आगी लगा। देख ले, देख तो मोला, देख हमर धान कइसे होगे, तेला देख बने। कोई चीज ला नहीं सुनस, देख हमर धान, दाई रे दाई। नहीं, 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 नहीं। मोर धान ह 16 आना रहिसे, वो साले कोई गांव घर के आदमी होय, वो जलन में ना ये सब चीज ला करे हे, समझ गए? जलन में नहीं करे जी, ते देवी दाई ते जइसे पाए तइसे बोले, तेकर से जो क्रोध आगे तब हमर धान ला पूरा जला के नाश कर दिस। अरे नहीं, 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 मैं मान नहीं सकों, एला कोई जलन में हरामखोर, कोई मिल जातिस तो मर्डर कर दे रहितेंव। देखिस, ते हा कोई चीज ला बोलथन मानस नहीं हे, ते पूजा पाठ ला मोर रोक देले। आ देवी दाई देख हमर मन पे कइसे क्रोध होगे तेला, पूरा हमन गरीब आदमी मरबो बाजबो, अतना अतना कर्जा लेने ले हन, ना ते अपन पेट ला भर सकबे, ना लोग लइका ल पढ़ा लिखा कुछ नहीं कर सकन। ये सब देवी दाई के कारण होइस हे, ते पूजा पाठ में ध्यान दे दे, वो मोर कहना ल मान ते हा। ये सब करहूँ पूजा पाठ, त हमर काम ह सिद्ध हो जाही। ता जी, ओकरे से जो देखो, ते आज पूजा करते हो। हाँ। आय, सुबह सुबह ते कतका चिल्लास मोला, ओ दुर्गा दाई क्रोध आगे ओला, देखे तो समझ दे, हमर पेट रोजी में पूरा का हाल होगे तेला, आय, ते मोर बात ला मान जी, एक बार ते मंदिर में जा, हाथ पैर ला जोड़, देखबे, हमन पहिली जइसे फिर खुशियार रहना चालू हो जाबो। अइसे का? ता? हो जाबो ना? हाँ, मान जाई जी, चल जी। अइसे का? हमन गरीब आदमी अतना ना कर्जा लेन, कहाँ छूटबो बता, यही ला हमन। अरे चुप ना पगली, ले कहाथस ना, ले चल, दुनों झन जाबो, ले। तो जाबेच ना? हाँ, हाँ, पक्का जाहूँ, ले भाई, अब कहाथस ते जाहूँ। अरे कुछ नहीं होय यार, ते समझस तो, समझ तो सही। अरे ते चल ना भाई, अब अतका तीर में आगे तो ते काबर अइसने करत हस? ले चल भाई, अब जिद करके कहाथस ते जात हों, मैं अब मोर इच्छा से मैं नहीं जात हों। ले चल, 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 चल। ए भाई, मंदिर खुला हे कि नहीं हे? मत बता रे। ए दे पहुंच गे तीरे में, जा दीदी। दीदी, ये हरे। ये हरे ना? हाँ। ते चुपचाप रह, जानस नहीं। चल। जय माता दी, जय माता दी। चल बेटा। चल बेटा, चप्पल निकाल। जय वाली चीज झन कोई वापस आ जही। अरे कुछ नहीं होना हे कहिथों, ते समझस नहीं। ते ना जब तो के मोर दिमाग ला खराब कर, तो चुपचाप चल, माता रानी कर बता दे। ले भगवान, ले भगवान, ले चल, ले चल। आगे जब के हो गे हे, जबरदस्ती आ हा, जबरदस्ती। जब तक वो नहीं बुलाई, तब तक कैसे आ जाबे? ले ना भाई, ले ना, मैं देखथों ना गा। तो ते कैसे पूजा पाठ नहीं करस, वो देखबेच बस मोला। ले भाई, ले चल, अउ चल ना गा आगे गा। चल धर एला। ले, ए ले। आ बेटा। कैसे मनावां? एक करो, महाराज हावे, महाराज ला बुलावत हूँ। हाँ। ए महाराज, आहू जी एक कर। ए दा आरती ला हन, तेकर पूजा कर तो देवी दाई के। अउ मोर आदमी एको कन देवी दाई माने नहीं, अभी हमन खेत खार में भी मस्त दवा ववा छितवा हन, तो पूरा सबो सपा चट हो गए महाराज, बने से सुमर दो ना। माता रानी के दरबार में आ गए हैं, माता रानी सब दुख पीड़ा ल दूर करही, है ना? हाँ। परेशान मत होवा। हाँ। सब बढ़िया बनाही। मोर आदमी एको कन मानेच नहीं महाराज, समझा दो ना, ले ना आरती घुमा दो। माता रानी सब बनाही, लावा माता रानी से दुआ मांग देथन। बिनती ला सुनी लेबे मोर, मोर चंद्रहासिनी मड़वा रानी। बिनती ला सुनी लेबे मोर, मोर चंद्र ले बने अब सुमर ले, अब मन ला साफ करके आ हस त। कैसे मनावं तोर नौ दिन के नवरात ना दाई, कैसे मनावं तोर नौ दिन के नवरात ना दाई, कैसे मनावं। दुर्गा मैया की जय। प्रेम से बोलो, जय माता दी। प्रेम से बोलो, जय माता दी। चल। बने लगिस बेटा? हाँ। खाक ले बने लगही नहीं तो, हैं? काय बने लगही, हैं? कुछ मिलिस हे? देवी दर्शन करे बर एक-एक दू-दू घंटा तक के मंदिर में मोर वहाँ लेगे हस, काय मिलिस हे, हैं? हमर तो धान तो साले ऐसे भी गे, वो धान गे का, ते वापस आ जाही का? त ते सबर करबे जी, कोई चीज धक्का लकर हो जाही का? हाँ, बता भला। रहन दे, रहन दे, मैं कोई सबर नहीं करे, समझ गेस ना, सब जानथों। हाँ। समझदार नहीं। भाई, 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 भाई। कैसे करता सो? ये का हो गया? धर तो बेटा, हट तो बेटा, हट तो। ये दे दे, अब फिर आते साथ फिर माता रानी ते जैसने पाते तैसने बोले, ओ दे दिस ना तोला सजा फिर। हैं? एकरे सेती कथों वो, उठ ना वो। ए दे भगवान, ए दाई तो का हमन के परीक्षा लेता दाई, हमन से ऐसे का गलती होय दुर्गा दाई कि मोर आदमी मुड़ भसरा के उठ भी नहीं पाते। हे दुर्गा माई, उठ ना जी, उठ ना जी। हे माता रानी, अउ कतका दुख। अई, एला काला लगा डरे सो कहा के मन्नी हर निकला नाक कान में। अरे वैसन नहीं हुआ, एकर काय चीज देखे? का चीज हे वो? कोन जानी, देख तो, देख तो, देख तो। हे माता रानी, का परीक्षा लेथस हमर मन से दाई? हई, ये काय वो? अरे ये तो हंडा हे पगली। हंडा हे? हाँ, देखा, देखा, देखा। अई, यहाँ दे वो। बाप रे, यहाँ दे। पूरा जेवर धराए, सोना, चांदी, हीरा, मोती। दादा, देखेस? कोनो देखे नहीं, अभी देखी तो मना कर, चल भद्दा गोठियाबो। आ बेटा, आ यार, जल्दी आ, जल्दी आ। दादा रे, ये हंडा पाते हैं। अरे चुप ना हो। हाँ। देखे, अभी ते देवी दाई के दर्शन करके आ हस, अउ देवी दाई देखे तो दे दिस ना धन दौलत। बहन हे लक्ष्मी। एकरे सेती कथों पूजा पाठ में का नहीं रखा है करके पूछत हे, देख पूजा पाठ में का रखा है। भगवान हमला चिन्ह दिस महारानी। चल, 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 कोई नहीं देखे। चल, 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 चल। हाय। हाय लक्ष्मी। ये देख, ये देख जी। अरे दादा रे, हीरा, मोती, या पन्ना। हाँ तो जी, नेकलेस भी है जी। नेकलेस। अरे दादा रे, हाथ कान मान के। देखेस? पूरा सोना, चांदी, हीरा, मोती, गहना सब चीज हो गई जी। जय माता दी। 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 अरे बोल बेटा, जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जय माता। चलो ना जी, चलो घर चलो। अरे एक बोल मत बताबे रे, नहीं बतास ना। चलो घर टान, चलो, चलो, चलो बेटा, चलो, चलो, चलो। बिनती।